सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बसंत पंचमी है। विद्या के देवी मैया सरस्वती जी के लोग करतन पूजा। राज्य में स्कूल कॉलेज खुले के रास्ता लगभग साफ हो गए है। बिहार में संक्रमण दर 1% से कम 0.35% रह गए है। दलहन तेलहन पर पड़ल बारिश के असर, गेहूं के थोड़ बहुत होल है फायदा। कोरोना के चलते सार्वजनिक जगह पर पूजा करे से बच रहलन है लोग। घर में लोग कर रहलन है सरस्वती मैया के पूजा। शेखपुरा के साहित्यकार उपेंद्र प्रेमी, लखेरा लाल कुशवाहा आओ बटोही जी सरस्वती मैया के पूजा अपन घर में कैलन। सांसद ओवैसी जेड प्लस सुरक्षा ले से कैलन इनकार। उत्तर प्रदेश में ओलावृष्टि में 2 आदमी के हेया मौत के खबर। गौतम अडानी बनलन एशिया के सबला अमीर आदमी। दुनिया के अरबपति सभे में इनकर 10वां स्थान है। मोतिहारी के जिला अवर निबंधक ब्रज बिहारी शरण के कैकन गो ठिकाना पर छापा मारल गए, जगह में 11 लाख नगद के साथ 2 किलो सोना चांदी के साथ करोड़ों के जमीन जायदाद के कागज बरामद कर गए। पुणे के Sony view graph construction company के भवन निर्माण में होयल हादसा, जगह में बिहार के 5 मजदूर के मौत के है खबर। रूस और यूक्रेन के बीच तानातनी के बीच फ्रांसीसी राष्ट्रपति इमैनुअल मैक्रो मध्यस्थता लेल तैयार होलन है। तालिबानी कब्जा के बाद अफगानिस्तान के स्थिति होल अनिश्चित। पाकिस्तान में दोहरी राष्ट्रीयता पर लगत बैन। तिब्बती लोग चीन के हत्यारा बतौलन है। गया के जिलाधिकारी डॉक्टर त्याग राजन जनता दरबार में सुनलन 200 से बेसी फरियादी के फरियाद। गया शहर के आजाद बिघा स्थित कचरा डंपिंग से दारू धंधा करे वाला मुख्य आरोपी के पुलिस गिरफ्तार कर। वजीरगंज के पाले गांव के बधार में कुत्ता सभे मिलके एगो जंगली हरिन के जान मार दिलन। ईश्वर चौधरी हॉल्ट गया से 63,000 टन धान दक्षिण भारत भेजल गेल। गुरारू मथुरापुर स्टेट हाईवे 69 पर कोची गांव के मनीष जे इंटर के एग्जाम देवे जा रहा हल, ओकर सड़क दुर्घटना में हो गए मौत। अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप के फाइनल आज भारत और इंग्लैंड अपने में भिड़तन। भारत अगले 4 बार ई चैंपियन बनल है, तब इंग्लैंड खाली 1 बार अंडर 19 विश्व कप के चैंपियन बनल है। भारतीय हॉकी टीम दक्षिण अफ्रीका रवाना। बीजिंग में शीतकालीन ओलंपिक शुरू हुए। भारत वेस्ट इंडीज के बीच पहिलका वनडे मैच कल। ऑस्ट्रेलियाई क्रिकेट टीम 24 बच्छर बाद पाकिस्तान में खेल क्रिकेट। जहां तक मौसम के सवाल है, अभी वो ठंडा ही है, ठंडा से बचते, कोरोना से बचे मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 15 बच्चर से ऊपर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।